पाकिस्तान स्थित गुरद्वारा श्री करतारपुर साहब अते होर गुरधामां दे दर्शन करन लई हुण साल विच 7 बार संगतां जा सकणगियां अते पहलां 1 साल विच सिर्फ 4 बार ही भारतीय संगतां नूं पाकिस्तान जाण दी इजाजत सी। इमरान खान सरकार दे इस फैसले नाल सिख संगतां विच खुशी दी लहर देखी जा रही है। इस संबंधी जानकारी दिंदियां लहिंदे पंजाब तों मंत्री महेंद्रपाल सिंह ने दस्या कि इमरान सरकार ने इस संबंधी फैसला ले लिया है कि साल विच हुण 4 दी बजाय 7 बार सिख संगतां पाकिस्तान स्थित गुरद्वारा साहिबाना दे दर्शन करन लई जा सकणगियां। महेंद्रपाल सिंह ने कहा कि जो कम इमरान खान सरकार ने घट गिणतियां खास करके सिख भाईचारे लई कीते हन ਉਹ ਆਜ਼ਾਦੀ ਤੋਂ ਬਾਅਦ ਅੱਜ ਤੱਕ ਕਿਸੇ ਵੀ ਸਰਕਾਰ ਨੇ ਨਹੀਂ ਕੀਤੇ। ਜ਼ਿਕਰਯੋਗ ਹੈ ਕਿ ਪਾਕਿਸਤਾਨ ਵਿੱਚ ਇਮਰਾਨ ਖਾਨ ਦੀ ਸਰਕਾਰ ਵਿਰੁੱਧ ਬੇਭਰੋਸਗੀ ਦਾ ਮਤਾ ਪੇਸ਼ ਹੋਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਉਹਨਾਂ ਦੀ ਸਰਕਾਰ ਡਿੱਗ ਸਕਦੀ ਹੈ, ਪਰ ਪਾਕਿਸਤਾਨ ਵਿੱਚ ਰਹਿ ਰਹੇ ਹਿੰਦੂ ਅਤੇ ਸਿੱਖ ਵਸਨੀਕਾਂ ਦਾ ਮੰਨਣਾ ਹੈ ਕਿ ਇਮਰਾਨ ਖਾਨ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਆਪਣਾ ਕਾਰਜਕਾਲ ਪੂਰਾ ਕਰਨ ਦੇਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ। ਬਿਊਰੋ ਰਿਪੋਰਟ, ਪ੍ਰਵਾਸੀ ਟੀਵੀ। ਪਲੀਜ਼ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਪ੍ਰਵਾਸੀ ਟੀਵੀ ਐਂਡ ਪ੍ਰੈਸ ਦ ਬੈਲ ਆਈਕਨ।